सर्व सौभाग्यदायक चक्र स्वामिन्ये नमः सर्वदा योगिन्ये नमः सर्व सिद्धि प्रदाय नमः सर्वभयंकरी नमः सर्वमंगलाय नमः सर्वकाम प्रदाय नमः सर्वमुख विमोचिन्ये नमः सर्वमात्र प्रसन्ने नमः सर्वविघ्न विनाशिन्ये नमः सर्वांग सुंदरी नमः सर्व सौभाग्यदायिन्ये नमः सर्वांग साधक चक्र स्वामिन्ये नमः कुलतीर्ण योगिन्ये नमः सर्वज्ञाय नमः सौरशक्त्यै नमः सर्वैश्वर्य प्रदायिन्ये नमः सर्वज्ञानमयै नमः सर्वव्याधि विनाशिन्ये नमः सर्वाधार स्वरशक्ति कामिन्ये नमः सर्वस्वापाहारिण्ये नमः सर्वानन्दमयै नमः सर्वरक्षा स्वरूपिण्ये नमः सर्वेषु फलप्रदाय नमः सर्वरक्षा चक्र स्वामिन्ये नमः निगर्भ योगिन्ये नमः वशिन्ये नमः कामेश्वरी नमः मोदिन्ये नमः विमलाय नमः अरुणाय नमः जलिन्ये नमः सर्वेशे नमः कालिन्ये